साधू संत के लागे, हरिनाम घेता वाया गेला, ऐसा कोणे जगी ऐकिला. दी नामेर गरज छ. अन थोडा दने सारू जगेम पामण आयता, पामण. आणि एक जण जाणू लागे, आलो जाणू लागे. तुका म्हणे केताई चलो, आता तरी हाची करा विचार. तुका म्हणे हाची आता तरी उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. पण आयुष्यरो नाश न वेई चाय. हा. करतानी आपण मळो आयुष्य छ. हा, हा. इटल भिया. हा. 60 वर्षेरो तू जर एर माई रेरोची, हा, तार आयुष्यर नाश कुकाई व? हा, कुवी. वेईनी. वेईनी. आयुष्य बढतो जावच, बढतो. करतानी प्रभू सेवा भाया जेता भायान बलावा. हा. ओर चरणे माईन मातो मेला. हा. आणि कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात. अरे. ओ हरा वाळो रे, ओ मरी वाळो रे, रे. ए भगलेरी परी पुकार, डूंगर टोळा. अरे. तारे भगतेरी परी पुकार, डूंगर टोळा. अरे भाईयो, हा. असो एक महान महान संत सेवा भाया. शाबास. कोणी काही? हा. बंजारा समाजेम जर न जाव, हा, तो साधू संत आपले संत खूप महान मळन चले गे. हवा. ईश्वर सिंग बापू समाजे माय आयो. आयो, आयो. कोणी काय? हवा. आपण उठे बेसेरो शिकायो. हवा. बोले चालेरो शिकायो. हवनी. आणि वात केताणी चले गो वो गोरमाटियो. हा, समाळो. समाळो केलागो, असो एक आंग काळ आयवाळो छ. हा. कती काटा भाटा टेकडा विये. हा. तरी सस्ते माई तम ले लीजो. हवा. जे गोरमाटी वात मानगे साधू संतेर. हा. कोणी काही? हवा. आज भाटान किंमत आवगी, भाटान किंमत. आहे. दुरी राजा. हा. देखो, आपणेनच कोनी पायो, हा, जेवर नाम लिदो सेवा भाया. हा. अरबी समुद्रार माई मार नाव. हा. डगमग कररीच. कररीच. हिरा मोतीरो व्यापार छ. हा. हे प्रभु. हे दीनदयाळा. तो दीनदयाळा. हा, अंतराने. तू एक बंजारारो देव छी केलागो. देव छी. कोनी काई? हवा. मार नाव केलागो परली काटेन लगा, परली काटेन. लगा. आणि बापू, हा, छोट्या नावेर भक्ते सोबत, हा, फासा रमरो तो. फासा रमरो तो. भक्तेर पुकार पडगी. हा. कोनी काई? हवा. भक्तेर पुकार पडी. कोनी काई? हा. घणमच कशान देखा? हा. आपणच ज्योतिबा परिया, वो डुंगरे माई पाणी लागणू काई? हा. माथ्या पर. माथे पाणी लागणू. हा. अरे जे पोर आपण पाणी दिनो, जागा दिनो भले आदमी. हा. ओरे धांडान सरा तोलाय कोनी. कोनी तोलाय. आपणे देखतेर वात छ. हा. जन तो सेवा भाई येतो. हा. तो वो आबाई छ. छ, छ. आणि आतच छ. हा. आणि तमार हमारे रोम रोमे वसरो छ वसा. तारी झोरी रे. लेकरू बचायो. हे बोरो तुरो अमर करवायो. बोबडू। हा। सेवा भाया जिवंत करच। जिवंत करच। पण पारी छोरी फुगी ती भिया। दोई अंगठा दोराती बांध लिदी। हा। कोनी काई? वा। पण आंगड्या बापूर पग पूजी। पूजी। साधू संतेरो रस। हा। पगेर माई छ। शाबास। कोनी काई? हवा। रस पगेम छ। छ, छ। अन विष मुंडेम छ। हा। वो जर सराप दिने तो बाळ बी नाकच, बाळ बी नाक। अन वो जर आशीर्वाद दिने, हा। तू बारक्या सोच तो मोटोई बणावस, मोटोई बणाव। अरे। ओरकन दे सारू खूप छ। हा। पण लेवाळा पण फाटकी झोळी, फाटकी झोळी। असे महान काम करताई चलेगो। हा। गणनाथ बधाणी ना। तर भाईयो, हा। पाणी थोपो कच। थोपो नी। आबे लगू साधू ईसनाथ महाराज दिटे आपण। हा। आजी लाभोच काई? शाबास। लाभो कोनीच। कोनी। पाणी रोक नाको कच दोई वडी। हा। अन वो साधून हमार युट्यूब पे भजन्या केरेच। हा। अन युट्यूब पे चनू काई सेवालाल महाराज काई देवेत तो काई कच। हा, हा। अरे, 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 समाजेर कतरी खंत छ। कतरी इटमना छ। कतरी इटमना छ आपले कशा सारू? हा। लबाडी बोलतानी पेट भरे सारू। वा। वोती पेट भराय नी। भराय नी। लबाडीती गरिबी जाय नी, गरिबी जाय। काळी धुडेर। वर भागातून ढापण खराय। वर भागातून ढापण खराय। तर भाईयो, शिरा किदो कच। अन कोई कन लोक आप केच, धुडेर काई शिरा वच काई? हा। धुडेर काई शिरा वच काई? कोण खावच काई? कोनी काई? हा। अरे वो काई बी करच। हा, काई करतो आवच? ही धरती हेट उच करच हो। हा। कोनी काई? अरे रे बापू। हे नारी बरारो। हे सिंगर थोरारो ताडो वतारो। हे नारी बरारो। हे सिंगर थोरारो ताडो वतारो। ताडो वता काई रे। अरे भाईयो, हा। चिंगरिया छोरा, हा। जादूगार खमेंडी। शाबास। खमेंडी वाळेन दिनो कोनी वो? कोनी। लीलता वाळेन दिनो, जे काई लीलता छ। जे काई पचच। जेन पचच वन दिनो। पचच। वन दिनो हो। हा। वचक वचक करे वाळेन दिनो कोनी। होटो खोसलच। होटो खोसलच, होटो खोस। गिरे धोनी भाया तू। जंगलेम हाक मारे द। हा। अब तक ताडो देखन कोई भजन बोल। हा बा। पण आपण डुंगर्या भजन बोले वर नामेरो। डुंगर्या बोले। कोनी काई? हा, बोले। हाक मारतानी बोले। हा। एकी हाके पर आवच। हा। कोनी काई? वा। पण वन बलावाळो चावच, बलावाळो। हा। आवच। हा। हा, आवडी वरमाई ताकद छ। बलाव लागच। बलावळो लागच, बलावळो। लागच। हरी सखाती बापू। हा। ए काही कोणी केलं, हे भगतू नसी गाना गोजाना। हे भाटान। भजन करा तू दिनो गोरुना। या बाबा जगाई रे, जगाई रे। अरे भगतरी परी पुकार डोंगरा। ए भाईयो, असो एक महान मान लोकच भाटान कत वजाय कच। हा। कोनी काई? हो वजाय। अब उंदूर आवला चालू छ, उंदूर कुळी चालू छ। हा, हा। अन आपण भजन्या जर किया तो वा जमिये काई? जमेनी। How, YouTube पर वा दिसेनाथ महाराज पोरा ताणी चले गी से। हा वा। पोरान पूछगी, यूट्यूब देखली, देख सेवा भाया देव छेनी। निकळगी। अब वो छाननी करन वो महाराजन वत बोलावाच। हा। अब मेरू महाराज आये तो बोडख्यान। हा। केलागो हनु हनु एक महाराज केबळच, केलागो नाम मत सेत तो बाई सांभळ मेले तो। अन केलागो वन बलायेर छ, केलागो भा सेवा भाया देव छे पण येतो कोण? हा, वन पकड लाव। येतो कोण? हा। पण मनक्या येतो, जनावर येतो, काही राकेश येतो, काय येतो? कोण येतो? हा। कोनी काई? हा। अरे काहीतरी समाजाला कू करण्याचा। हा। कोनी काई? करायचा। कू करण्याचा समाजामध्ये एवढा महान महान संत आवेले बुवा अन्न कोनी खादो रामराव बापू। हा। कोनी काई? हवनी। करताय बरं भजन गावा। हा। ए जाय दे याडी मना पोरा रे देवा। ए बाबालो रे हुणी रे या मना गावा। जायद, पौराण जायद। हवा। कोनी काई? हा। वाजडीन बेटा दिनो रे, 12-12 बरस बालबच्चा कोनी हुये जाना। दिनो। मोठे मोठे सर्जन डॉक्टर हारगे। हारगे, हारगे। कोनी काई? हारगे। सदगुरु। अरे भाईयो, अरे लिंबू राम रामाय वतरी वो ताकद छ। हा। रोगराई मिटच। शाबास। कोनी काई? हा। केवढी ताकद छ? खूपच ताकद मोठी। काई तर तो। हा। अरे हमारा सुद्धा अनुभव छ। हा। एक कोरीन लेगो तो कोई, आ बाई कोरी मस्त छ। सोनी अनुभव छ। हा। कोनी काई? हा। एवढी माते मायर आग जर एके लिंबूतीन एके अंगुराती थांबच। आजी तमेन कुण चावच? आणि आजी तमेन कुण चावच? हा। आणि आजी लोक कोण वळखेच कोनी वळखेच? हिरा बरो का तारे माती कोनी कोनी। मन बी कमी पिसाम कोनी बचायो। हवने। कतराम बचायो? खूप पिसाम बचायो। 1.5 लाखेम बचायो। तो ना पाड्यावर मत सुनी। 1.5 लाखेम बचायो। हा। अरे वो तो अनुभव दे कची छोरा चक्काई करन। शाबास। भक्त राखे पाया पाक्षीन दुर्जनाची सवारी। हा। ही तू छोडच काई म्हणे। छोडे। छोड देच काई म्हणे। हा। दिसेनाथ महाराज छोड देच काई करून अनुभव देखच। हा। आणि वो माहिती वन बचालच बचा। आजी काई चावच भिया। हा। अरे तोन मग 1.5 लाख ले रो तो तोन छुपाय कोनी। हा। आणि तू होटवा 60,000 लेची मग आज चावच काई तो ना। आज काय देर छ? काय देर छ? हा। वो संतेर बोल खोटो होयनी, खोटे। ए कोई हो गदा बोला, हो गदा। साधू संत के गरज पंडित ज्ञानी। की चलेगो। हा। विसरशीन बापू। हा। हा। मोठे मोठे खान आये। हा। कोनी काई? हावा। बापू गोळी मारे। गोळी मारे। बंदुकेर गोळीर आवाज लार ना, गोळी लार। हा। आवाज लागो, ओन गमा दिने। हा। ओन गमा दिने। हा। अन बापू रामराव तो वरो कंती काई लिदे कोनी। हा। ओनही गमा दिने ना अब लारती ठाले पाले। हा, बैठे। कोनी काई? हा। बसून ईश्वरसिंग बापू कोतो नी। हा। जाग मुसाफुर का सुतोची। काळ माथे पे भमरोच। चुन चुन चुडिया सारी खेत खा जाए। हात मसळते रिया। अब हात मसळेर पाळी, हात मसळेर।